भद्रक और जाजपुर जिले में अचानक शुभिला प्रचंड शब्द। तेबे यही शब्द शुणी लोके मध्य आतंकित, कारण भद्रक और जाजपुर जिला को एका सांगरे शुभिची एही प्रचंड शब्द एवं एही शब्दर कारण अस्पष्ट थिबा जणा पड़िछि। प्रचंड शब्द शुणी स्थानीय लोके आतंकित। अपराह्न 3टाରୁ 3:10 मध्यरे एही शब्द शुणिथिबा सूचना मिलुछि, जहाँकि जाजपुर टाउन, जाजपुर रोड, धर्मशाला, पाणीकोइले मध्य एका सांगरे शुभिला एही प्रचंड शब्द। तेबे भद्रकर भंडारी पोखरी एवं बंत अंचल मध्य एही शब्द शुणा जाइथिला। तेबे एही शब्द कोठु आसीछि एवं कौन पाई ए शब्द शुभागला, जहाँकि एका सांगरे भद्रक एवं जाजपुर जिला को शुभा जाइछि, ताहार कारण एपर्यंत अस्पष्ट रहिछि। तबे आपण माने एही शब्द शुणिचंती कि नाही निहाती भाबरे आमको कमेंट करिकि जणाइबे। एवं ए शब्द कौन पाई शुभिछि, जेबे भी नुआ न्यूज आसीबो आपण मानकु एही चैनल देखिया को मिल जिवो। सेते लागि चैनल सहित जोड़ी होवा पाई सब्सक्राइब करी बेल आइकन को क्लिक करी रखंतु।